सिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री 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 सिद्धलक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै
श्री सिद्धलक्ष्म्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं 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 श्री सिद्धलक्ष्म्यै नमः श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै
श्री सिद्धलक्ष्मै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं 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 श्री सिद्धलक्ष्मै नमः श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मै नमः श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मै नमः ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मै नमः